सतरी मु कण स्वप्न देखुछि ना सत्य नहीं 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 एटा हेछि सत्य एमानक परिचय मु निश्चय जानिबा को चाहूछि अले हाँ सुनी पारुछ ए युवक हाँ तुमको लाज शरम किछि नहीं म काहे की ना हाँ ए झियो पिला मानक मध्य रे तमे पुरुष कण करछ कि म देख हाँ मु एई पुष्प उद्यान रे प्रजापति धरुथिली आ धरु धरु तुम पाखक चासली सतरे सेतिरे तुमे पुणी केते कथा कहि गल ए म हाँ ए युवक अले कुह अले जे मा युवक को ना तम परिचय दे दिया म अले रूपसी हाँ तुम परिचय टे दे पारिबो मो परिचय हाँ ना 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 मो परिचय तुमको दे पारी अले काहे की कहीं की ना हाँ मैं तुमको चिन्हनी कि जानिनी केमिति मो परिचय तुमको दे देबी ना बाबा ना अले ये परिचय दे रूपसी पारी तुम्हें परिचय देले सिना चिन्ना जणा हेबा हाँ तुम्हें परिचय कहिले चिन्ना जणा हेबा मो परिचय कहबी हाँ अले ये रूपसी हाँ किए तुम्हें कुहना लागू अच्छो चिन्ह चिन्ह ए किए तुम्हें कुहना लागू अच्छो चिन्ह चिन्ह देखिला बेलू मन मानिना नो बिना किए तुम्हें कुहना लागू अच्छो चिन्ह चिन्ह चिणीची बोली अले ये कहार नंदिनी किए तुमानिनी चारु बिंबा धारिणी थरे सुना तो कहानी कहार नंदिनी किए तुमानिनी चारु बिंबा धारिणी थरे सुना परिचय शुणिकी तुम्हें जीव हाँ मना कले जीवनी जमा नुहे तुम्हें जदि तुम परिचय कहीदेव मु निश्चय थोड़ी चली जी सत कह हाँ ये संगति दे दिया सतरे परिचय देदेवी किछि हेबनी तो किछि हेबनी हल मते भारी डर लागुतिला किछि हेबनी म
ସତରେ ପରିଚୟ ଦେଇ ଦଉଛି ଦେଖ ହଁ। ତାପରେ ଚାଲିଯିବେ ସଂଗତି ଆମେ ହଉଲୋ ତାହେଲେ ଦଉଛି ମୋ ପରିଚୟ ଏ ବୀର ରୂପସୀ ମୋ ପରିଚୟ ଶୁଣିବ କୁହ। ତାହେଲେ କହୁଛି ମୋ ପରିଚୟ ସତରେ ପରିଚୟ ଶୁଣିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ ଏ ହଁ ସତରେ କହିବି ହଁ ତୁମ ପରିଚୟ ଶୁଣିବାକୁ ଇଚ୍ଛା ହେଉଛି। ନା ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଭାରି ଡର ଆଲେ ତୁମେ ତୁମ ପରିଚୟ କହିଦେଲ ମୁଁ ମୋ ପରିଚୟ କହିଦେଲି ତୁମେ କଣ ମୋର ହେଇଯିବ ନା ମୁଁ ତୁମର ହେଇଯିବି। ତାହେଲେ ମୁଁ କହୁଛି ଶୁଣ ହେ ବୀର ମୋ ପରିଚୟ ହଁ କହୁଛି କହିବି ଶୁଣିଲ ଶୁଣ ହେ ବୀର ମୋ ପରିଚୟ କହୁଛି କହିବି ଶୁଣ ହେ ବୀର ମୋ ପରିଚୟ କହୁଛି କହିବି ଜେନା ବଳି ମନ୍ତ୍ରୀ ନନ୍ଦିନୀ ମୋ ନାମଟି ପଲ୍ଲବୀ ହଁ ଜେନା ବଳି ମନ୍ତ୍ରୀ ନନ୍ଦିନୀ ମୋ ନାମଟି ପଲ୍ଲବୀ বিভূদত যে মোহর পিতা মাতা মো মাধবী বিভূদত যে মোহর পিতা মাতা মো মাধবী যে না বলে নন্ত্রী নন্দিনী মো নামটি পল্লবী যে না বলে মন্ত্রী নন্দিনী মো নামটি পল্লবী ତାପରେ କହିବି ଜନମ ଦେଇ ମାତା ଦେ ମରା ସ୍ୱର୍ଗକୁ କଲେ ଗମନ ପିତା କଲାରେ ବଢ଼ିଛି ମୁଇଁ କରିଛନ୍ତି ସେ ଯତନ ଜନମ ଦେଇ ମାତା ଦେ ମରା ସ୍ୱର୍ଗକୁ କଲେ পিতা কোলারে বড়িছি କରିଛନ୍ତି ସେ যতন সুধাংশু বাসে ମୋ কণ্ঠে বস মাগো বাক্য দেবী সুধাংশু ভাসে ମୋ কণ্ঠে বস মাগো বাক্য দেবী জেনা বলি মন্ত্রী নন্দিনী ও নামটি পল্লবী নন্দিনী ମୋ ନାମଟି ପଲ୍ଲବୀ ହଁ ପରିଚୟ ବାହ ନାମ ସାଙ୍ଗକୁ ରୂପର ପଟାନ୍ତର ନାହିଁ। ବାସ୍ତବିକ ମୁଁ ସେଇ ଭଗବାନଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି ଯିଏକି ତୁମକୁ ଏତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଗଢ଼ିଛନ୍ତି। ହଁ ମୋ ପରିଚୟ ତ ତୁମେ ସବୁ ଶୁଣିଗଲ ମୁଁ ହେଉଛି ଜେନାବଲି ରାଜ୍ୟର ମନ୍ତ୍ରୀଙ୍କର ଏକଇ ନନ୍ଦିନୀ। ହଁ ମୋ ଜନ୍ମ ବେଳୁ ମୋ ମାଆକୁ ମୁଁ ଦେଖିନି ମୋ ପିତା ହିଁ ମୋତେ କୋଳରେ ବଢ଼େଇ ଏତେ ବଡ଼ କରିଛନ୍ତି। ସତ କହୁଛ ପଲ୍ଲବୀ ହେଲେ ମୋ ପରିଚୟ ତ ତୁମକୁ ଦେଇଦେଲି। ହଁ ସତ କଥା ହେଲେ ହେଲେ ପୁଣି କଣ କଥାଟି କହିବି ମାନିବ
ଆଲୋ କୁହ। ସତରେ କହୁଛି ଦେଖ। ହଁ ରାଗିବନି ତ? ଜମା ରାଗିବିନି। ତାହେଲେ କହୁଛି କୁହ। ମୋ ପରିଚୟ ତ ତୁମକୁ ଦେଲି। ହଁ ତୁମ ପରିଚୟ ଟିକେ ମୋତେ ଦେଇଥାନ୍ତ ନା? ଆଲୋ ଇଏ ହଁ ମୋ ପରିଚୟ ଶୁଣିବାକୁ ତୁମର ଇଚ୍ଛା ତ? ହଁ ହଁ। ଠିକ ଅଛି, ତୁମେ ଯେତେବେଳେ ତୁମ ପରିଚୟ କହିଦେଇଛ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ମୋ ପରିଚୟ କହିଦେବି। ସତରେ କହିବ? ହଁ। ତାହେଲେ କୁହ। ରାଜ୍ୟ ମୋର ହେଉଛି ଜେନାବାଲିପୁର। ହଁ ହଁ ତାପରେ? ପିତା ମୋର ହେଉଛନ୍ତି ରୁଦ୍ର ପ୍ରତାପ। ଆଉ ନାମ ମୋର ହେଉଛି ନାମ ତମର କ'ଣ? ପ୍ରଭାତ। ପ୍ରଭାତ? ହଁ ଆରେ ସତରେ ତୁମର ରୂପ ଯେମିତି ତୁମ ନାମ ବି ସେମିତି ପ୍ରଭାତ। ଆଲୋ ପଲ୍ଲବୀ, ହଁ ମୋ ନା ତୁମ ମନ ପସନ୍ଦ ଆସିଥିବାରୁ ହଁ ତୁମକୁ ଧନ୍ୟବାଦ। ସତରେ? ହେଲେ ପଲ୍ଲବୀ, ହଁ ମୁଁ ତୁମକୁ ଗୋଟେ କଥା କହିବାକୁ ଚାହୁଁଛି। ପୁଣି ଥରେ କି କଥା କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ? ହଁ ହେଲେ କୋଉଠୁ ଆରମ୍ଭ କରିବି ଆଉ କୋଉଠି ଶେଷ କରିବି ମୁଁ ଜାଣିପାରୁନି। ଆରେ କୋଉଠୁ ଆରମ୍ଭ କରିବ କୋଉଠୁ ଶେଷ କରିବ ଜାଣିନ? ହଁ। ଆରେ ତୁମ ତୁଣ୍ଡରେ କୁହ ନା ମୋତେ ମୁଁ ଶୁଣିବି। କହିବି ତ? ହଁ କୁହ। ଆଲେ ପଲ୍ଲବୀ, ମୋ ନା ତମେ ନା? ଆଲେ ମୋ ନା ତୁମକୁ ତମେ ନା ମୋତେ? ହଁ ବୁଝିପାରିଲ? ଏଇଟା କ'ଣ ନା ମୁଁ ବୁଝିପାରୁନି। ଏ ସତରେ ବୁଝିପାରୁନ? ଆଲେ ସତ କହୁଛ ବୁଝିପାରୁନ? ଆରେ ନା ନା ବୁଝିପାରୁନି। ଏ ପଲ୍ଲବୀ, ହଁ ମୁଁ ତୁମେ? ହଁ ଆରେ ଏଇଟା କ'ଣ? ହେବ କି ସତରେ ତୁମେ ବୁଝିପାରୁନ? ନା ବୁଝିପାରୁନି। ଏ ପଲ୍ଲବୀ, ମୋ ନା ତୁମକୁ ତୁମେ ମୁଁ ମୋତେ? ତୁମକୁ ତୁମେ ମୋତେ ହଁ କ'ଣ? ହେଲେ ଭଲ ପାଏ। କ'ଣ? ଏ କ'ଣ କହିଲ? ତୁମେ ମୋତେ ଭଲ ପାଅ? ହଁ ପଲ୍ଲବୀ, ନା ନା ତୁମେ ସେମିତି କୁହନି। ଆଲେ କାହିଁକି? କାହିଁକି ନା ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇପାରିବିନି। ହେଲେ ପଲ୍ଲବୀ, ହଁ ସତରେ ମୁଁ ତୁମ ରୂପରେ ପୁରା ପାଗଳ ହେଇଯାଇଛି। ଆରେ ସତରେ ତୁମେ ଯେମିତି କଥା ବୁଝାଇଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ ତୁମ କଥା ବୁଝିପାରିବିନି। ହେଲେ କାହିଁକି ପଲ୍ଲବୀ? କହିବି, କୁହ। ମୋ ପିତା ମାତା ଛଡ଼ା ମୁଁ ଅନ୍ୟ କାହାକୁ ଭଲ ପାଇନି। ସେଥିପାଇଁ ମୁଁ କାହାକୁ ଭଲ ପାଇ। ହେଲେ ପଲ୍ଲବୀ, ପାଗଳ କରିଛି ଆଜି ତୁମ ପ୍ରେମ, ଅଧୀର କରିଛି ଆଜି ତୁମ ପ୍ରେମ। ପଲ୍ଲବୀ, ପାଗଳ କରିଛି ଆଜି ତୁମ ପ୍ରେମ, ଅଧୀର କରିଛି ଆଜି ତୁମ ପ୍ରେମ। କିଣିନେଲ ସାଥୀ ଆଜି ମୋର ମନ, ମୋର ମନ, ମୋରି ମନ। ଚାହେ ନା ମୁହିଁ ତୁମ ପ୍ରେମ, ଅମାନ୍ୟ ହୁଅ କାହିଁ କଥା ମାନ। ଚାହେ ନା ମୁହିଁ ତୁମ ପ୍ରେମ, ଅମାନ୍ୟ ହୁଅ କାହିଁ କଥା ମାନ। ଦେଖାନା ମତେ ତୁ ସପନା, ତୁ ସପନା, ତୁ ସପନା। ପାଗଳ କରିଛି ଆଜି ତୁମ ପ୍ରେମ, ଅଧୀର କରିଛି ଆଜି ତୁମ ପ୍ରେମ। ପଛରେ ଦୌଡ଼ି ଆସୁଛ କାହିଁକି ଜାଣିଛ? କ'ଣ ପାଇଁ? ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ। ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇନି। କାହିଁକି? ମୋର କ'ଣ ରୂପଗୁଣରେ ଅଭାବ ଅଛି ଯେ ତୁମେ ମନା କରିଛ? ଆରେ ମୁଁ ସେଇ କଥା ମୁଁ କିଛି ଜାଣିନି। ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇନି ମାତେ। ଆଲେ ପଲ୍ଲବୀ, ହଁ
बिना प्रिय साथी फीका फीका लागे राती हो तुम बिना प्रिय साथी फीका फीका लागे राती आसधन कथा मान आसधन कथा मान सुधांशुर चाहे ना मो तुम प्रेम अमनिया को नहीं कथा माना चाहे ना मो तुम प्रेम अमनिया हो नहीं कथा माना मते तू सपना पागल करिछि आजी तुम प्रेम अथिर करिछि आजी तुम प्रेम तुम कहीं बुझुन कहीं ना मैं तुमको भल पाए सतरे सतरे तुम्हें ना मत आसान करी तुम्हें चली जाओ कहीं हाँ कहि ना शुणव आली कह पल्लवी आशा करना ए वीर कहीं मो कथा मन दिया सुना जमा नुह आशा करना फसी परे ना करुछि मना आशा करना फसी परे ना करुछि मना तुम मीठा कथा मते लगे पीता तुम मीठा कथा मते लगे पीता लगे सरी जीवी सेना जे हसुना करुछि मना हे वीर करुछि मना जुबक आले कण हला केते सुंदरी नारी छंती जगते केते सुंदरी नारी छंती जगते बाती कर साथी कहूछि तते केते सुंदरी नारी छंती जगते केते सुंदरी नारी छंती जगते बाती कर साथी कहूछि तते विदुषी हो जुहर करुची करना विरक्ति जुहर करुची करना विरक्ति मो कथा मान हे मोर वीर बुझल आशा करना हे वीर आशा करना फसी पारे ना करुची मना
मना कले मो पछे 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 चली आसुच ये पल्लवी सतरे तुम्हें मो कथा रखिबनी ना सत कहछ हाँ मु तुम कथा रखिबिनी आ मु तुमको भल पाई पारिबिनी बाबा तुम चली जाओ ये पल्लवी हाँ काल रूपसी तुम मानसी प्रेमर निशा मते लागिछि प्रेम ढालो दियो बरसी हो तुम प्रेमे गली मु फसी आलो रूपसी तुम मानसी प्रेमर निशा मते लागिछि प्रेम ढालो दियो बरसी प्रेम ढालो दियो बरसी ओ तुम प्रेमे गली मु फसी पल्लवी शयनरी सपनरी सब बेले तुम चेहरा में आखि आगे नाची जाऊँगी शयन सपन सदा दी से तोर शयन सपन सदा दी से तोर चेहरा भल पाऊँ तोते आलोना गरीरा भल पाऊँ आलोना गरीरा जहाँ मागिबू देवी सचला प्रेम ढालो दियो बरसी हो तुम प्रेमी गली मु फसी तुम्हें मत भल पाइबनी कौन कहला औ थरे कहला तुम्हें मत भल पाओनी सेते बेले कौन मु तुमको भल पाइबी बोली कही कि सेते बेले तुम कहली तुमको भल पाउनी बोली ए पल्लवी हाँ सतरे मुई ठारू चली जीबी तुम चल जाओ ठीक अच्छी हेले पल्लवी हाँ कुह मो परी पुआ ए दुनिया रे काहे को भी पाइबनी तुम परी पुआ हाँ ए दुनिया रे हाँ ए छाड़ मां से कथा छाड़ तुम चल जाओ मो पागु आसनी जीबी तो हाँ जाओ ए पल्लवी जाउछी जाओ ना तुम जाउछी तुमको मोर धरी कि जाउछी जाओ जाउछी जाओ बा
ଯାଉନା ଯାଉନା ଯାଉଛି ଯାଉଛି ବୋଲି ଏତେ ଯାଉଛି। ଛୋଟ ଭଳିଆ ଠିଆ ହେଇଯାଇଛି ଯାଉଛି ମ ଯାଅ କଣ ହେଲା ଯାଅ ଯାଇକି ପୁଣି ଥରେ ରହିଯାଉଛନ୍ତି ହଁ ଚାଲିଗଲେ ସିଏ ପୁଅ ହେଲେ ତା ରୂପ ଗୁଣରେ ନା ଭାରି ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଥିଲା ମୋ ମନଟା ବି କେମିତି କେମିତି ଲାଗୁଥିଲା ଭଲ ପାଇବାର ହେଲେ କେମିତି ଭଲ ପାଇବି ମୁଁ ତ ଭଲ ପାଇ ଜାଣିନି ହଁ ହେଲେ ସେ ପୁଅକୁ ମୁଁ ଥରେ କହିବି କି ମୁଁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ହଁ ହଁ ମୁଁ କହି ଦେଖେ ଭଲ ପାଇବା କେମିତିକା ମୁଁ ବି ଶିଖିବାକୁ ଚାହେଁ ତାହେଲେ ମୁଁ ସେ ପୁଅକୁ ଡାକୁଛି କ'ଣ ନା କହିଲା ପ୍ରଭା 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 प्रभा प्रभा अले पल्लवी तुम्हें मत डाकिल पल्लवी तुम्हें मत डाकिल अरे तुम पुणी थे मो पाखु चली आसिल कौन है तुम्हें डाकिल हाँ तुम्हें पछपट डाकिल बोधे अरे ना तो मो डाकिनी सत कह डाकिन हाँ ठीक अच्छे ताहले मु सुनिबाटा भूल हाँ ताहले मु आसीच पल्लवी भूल शुणिथिल अरे मु केमिति कहबी ताकू भी मु भल पाउछि बोली काहेकि ना ये केबे मते मु कोपियोकु कहिनी मु तुमको भल पाइनी बोली ये पुओकु मु केमिति कहबी ना ना मु भल पाउछि बोली मु एबे कहि दउछि प्रभा ए प्रभा प्रभा ये पल्लवी तुम्हें थर मत डाकिल ना प्रभा हाँ हाँ मु डाकिली जे डाकिल तुम्हें मते ले कहीं की काहेकि डाकिली कहबी हाँ कहीं की डाकिल ए प्रभा हाँ पल्लवी मो कहिबा कारण हैला हाँ तुम्हें कहवा कारण मो मन कथा कहूची तुमको मो कुह। मन कथा आले कुह तुम मन कथा कहबी कुह तुमे रागिबानी जमा ए रागिबिनी प्रभा हाँ पल्लवी भी तुम्हें भी मु भी तुमको भल पाउची पल्लवी सतरे तुम्हें मत भल पाओ हाँ प्रभा मु भी तुमको भल पाउची ये पल्लवी अरे मो झील पिलाटे ना से कहवाई डरुली एबे मु तुमको भी भल पाउची प्रभा सतरे पल्लवी हाँ प्रभा हाँ तुम्हें मत भल पाओ हाँ परा हेले तुम्हें मत केते भल पाओ केते भल पाए कहबी हाँ तुमे शुणिबा पाई चाहुच सुनिबा पाई चाहूची सतरे हाँ पल्लवी ताहले कहूची शुण कुह ये प्रभा हाँ पल्लवी यौवन कहीं मोरा मन माने रे हाँ। हाय रे प्रभा पल्लवी तू मोरा मन राजा तराणी रे सत कहता यौवन
एबे सुनुछ ना प्रथम देखारे मो भल पाइली प्रथम देखारे मो भल पाइली कोकिला सुरे सुरे गीत गाइली यौवन कहीं मोर मन माने रे यौवन कहीं मोर मन बुझे रे हरे रे सुनुछ ना तुम्हें मो मन राजा मुतराणी रे तू मोर मन राजा मुतराणी रे तू मोर मन राजा मुतराणी रे हाँ पल्लवी मो भल पाए तुम बा तुम्हें बुझीगल ना हाँ मु तुमको केते भल पाए ये पल्लवी सतरे तुम्हें मते बहुत भल पाओ हाँ मो मते तुमको सते भल पाए हेले तुम्हें तो मते भल पाउछ मु भी तुमको भल पाउछ हाँ हमें तो ये फूल उद्यान को आसीचे हेले चल टिके किछि भ्रमण करके हम राज्य को जीवा फेरी ठीक कथा जे हेले आमे छटिके विश्राम करि नेबा विश्राम करिबा हाँ हाँ बाबा हाँ मो भी बहुत थकी गली विश्राम टिके करि नेबा ठीक अछि आमे छटिके विश्राम करबा तापरे आमे चली जिबा सत कहूछ हाँ चलो विश्राम टिके करिबा हाँ आसो पेशाव किसी लागू नहीं रे बापा अरे नियाते पहाड़ तले मत ता
ତାହେଲେ ମତେ ଯିବାକୁ ପଡିବ ରେ ବାପା। ପ୍ରଭାତ କିଏ କିଏ सब जाने तो महापुरुष मारी मुड़ा दिगर पला वालू रे କଣ୍ଟା ଜାଣିଛୁ କିଛି ନାହିଁ ତମେ ଏଇ ପାହାଡ଼ ତଳେ ଏନ୍ତା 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 କରୁଛ ଯେ କାଁଟା କରୁଛ ମହାପୁରୁଷ ସେଇଟା କ'ଣ ଦୁଇ ଜଣ ଏଇ ପାହାଡ଼ରେ କ'ଣ କରୁଛ? ନାଇଁ ତ ଆମେ କିଛି କରୁ ଆମେ କଥାବାର୍ତ୍ତା ହେଇଥିଲୁ। ଆରେ ଦେଖେ କିଏ କରୁଥିଲା ଏମିତି ଏମିତି ଏ ତୁ କ'ଣ ପାଗଳ ହେଇଗଲୁ? ନା ପାଗଳ କେମିତି ଲୋକକୁ କୁହାଯାଏ? ତ କାହିଁକି ଆସିଛୁ ଏଠାକୁ? ମୋ ଝାଡ଼ା ଆସିଛି। सब ଜାଣିଛ ମହାପୁରୁଷ ମାଡ଼ି ମୁଡ଼ା ଦିଗର ପଲାବି ହେଲେ ଏ କଥା କାହାକୁ କହିବୁନି। ତୁ ଯାହା ଚାହିଁବୁ ଯା ଆମ ଭିତରେ ତୁ ଦେଖିଦେଇଛୁ ପରା। ହଁ କାହାକୁ କହିବୁନି। ତୁ ଯାହା ଚାହିଁବୁ ତାହା ଦେଇଦେବୁ। ମତେ ଯଦି ତମେ ଦୁଇ ଜଣ ଟେନସନ ଫ୍ରି ଗୋଟେ ଆଣିଦବ ତାହେଲେ ମୁଁ କାହାକୁ କହିବି ହେଲେ ନା। ମାନେ କ'ଣ ସେଇଟା? ଟେନସନ ଫ୍ରି ମାନେ ମୁଁ ତ ବୁଝିପାରୁନି। ସେଇଟା 17 ଟଙ୍କା ଦେଲେ ମିଳୁଛି। ସେଇଟା ଖାଲ ନାଲ ଠେପ କିଛି ଦିଶିବ। କୋଉଠି ମିଳେ? ଏଇ ଆମ ଛୋଟା ଦୋକାନରୁ ମିଳିବ। କେତେ ଟଙ୍କା କହିଲୁ? 17 ଟଙ୍କା। ମାତ୍ର ତତେ 70 ଟଙ୍କା ଦରକାର। 70 ଟଙ୍କା ଦେଇଦେଲେ ହେଇଯିବ। ଏ ପ୍ରଭା ତାଙ୍କୁ ଦେଇଦିଅ ଯୋଉ କଥା କହୁଛନ୍ତି ଦେଇଦିଅ ନା ଶୀଘ୍ର ଚାଲିଯିବେ। ଦେଇଦେବା ତ? ଠିକ ଅଛି। ହେଲେ ଗୋଟିଏ କଥା ତୁ ଆଖି ବନ୍ଦ କରି ଆମ ପଟକୁ ହାତ ଟିକେ ବଢେଇଲୁ ତାପରେ ଦେଇଦେବୁ ତୋ ଉପହାର। ଆରେ ବାପା ନା ମୋ ଜୀବନରେ ମୁଁ କେବେ ଆଖି ବନ୍ଦ କରି ନାହିଁ। ହେଲେ ପାଇବୁନି। ଯଦି ତୁ ଆଖି ବନ୍ଦ କରିକି ହାତ ଆଗକୁ ବଢେଇବୁ ତତେ ନିଶ୍ଚୟ ଦେଇଦେବୁ। सब ଜାଣିଛ ମହାପୁରୁ ମୁଇଁ ବି କହିଦେବି ଘରକା ଯାଇ କରି। ଏ ସତରେ ତତେ ଯଦି ଟଙ୍କା ଦରକାର ତାହେଲେ ତତେ ଆଖି ବନ୍ଦ କରିବାକୁ ହେବ। ଆଖି ବନ୍ଦ କରିବାକୁ ପଡିବ। ହଁ ତାହେଲେ ମୁଁ ଆଖି ବନ୍ଦ କରି ନଉଛି। ଆଖି ବନ୍ଦ କର ଆଉ ହାତ ଆଗକୁ ବଢା। हाँ अरे एते समय कौन मत 70 टंका दे पारन बुआ ये राजा करे एती टंका दी दिन जे मोर हाथ दुईटा नी उठ परना रे बुआ एती बेले कि आगलु मिथि बाका देखा बाका सब जानुछ महापुरुष सब जानुछ ए हरिहर टाका एमिति बांधी देले कोन हबो मु निश्चय निश्चय एटु बाहर करिबार हेले मो पावर टिके विश्राम मते तो बांधी देले ना रे बापा आ जीवन रे एमिति गुखिया काम करिबिनी रे बापा जोटा हम सीपी आज्ञा करू जंती ताले मो पावर टिके बसिने